चले आबे ओ मैया, बघवा के सवारी म चढ़ के आबे। चले आबे ओ दुर्गा, बघवा के सवारी म चढ़ के आबे। बघवा के सवारी म चढ़ के आबे मोर मैया, बघवा के सवारी म चढ़ के आबे। चले आबे ओ दुर्गा, बघवा के सवारी म चढ़ के आबे। त जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर जोहार मितान चैनल में स्वागत हे, welcome. संगवारी हो, आप जम्मो झन ला तो पता हे ना, मोर जोहार मितान के माध्यम से छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक अउ गायिका से मुलाकात करात रथंव। त संगवारी हो, हमर चैनल में आज आए हे सगा बन के, मेहमान बन के। त संगवारी हो, इंखर से गोठ बात करबो, अउ कोन हे, अउ मतलब कइसे टाइप अपन आगे बढ़े हे कला से। त चलो संगवारी हो, एखर से गोठ बात करबो, ज़्यादा विलंब नहीं करन। त भैया ला हमर जोहार मितान चैनल में स्वागत हे, welcome हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया जी, आप मन अभी कहाँ रथव अउ कहाँ के रहने वाला हो? मैं आदर्श नगर वार्ड क्रमांक 5 में कवर्धा में रहता हूँ सर। और वहीं पर मोर घर है, वहीं पर बगल में अपन एलबी स्टूडियो है, वहीं रहता हूँ सर मैं। अच्छा। और आज 20-25 साल हो गए लाइन में, गाना में, छत्तीसगढ़ी गाना, हर तरह गाना, कर्मा ददरिया, सुआ पंथी, जस गीत, बिहाव गीत, सबके मैं भी कलाकार और कार्यक्रम भी देता हूँ सर अपन पार्टी के। अच्छा। सपना के संगवारी पार्टी की ओर से। अच्छा। ऐसे चलत है सर। हाँ। त मैडम जी, आपो मन ला हमर जोहार मितान चैनल में स्वागत हे, welcome हे। तुम्हारा आशीर्वाद से भैया, आप लोग कला मंच में जुड़े हैं मोर सपना के संगवारी पार्टी के नाम से। अच्छा। हाँ। तो भैया जी, आप मन ला अभी कतेक दिन हो गए आप मन कला क्षेत्र में जुड़े? कला क्षेत्र में जुड़े तो मोर 30 साल हो गए सर जी। अच्छा। पहली तो अपन छोटे समय हारमोनियम कहीं से ला के ओला शुरुआत कर रहे हूँ। अच्छा। आज सरस्वती की माँ की कृपा से आज बड़े बड़े आर्टिस्ट मन हमर स्टूडियो में आथे, ओकर साथ में गान बजान करथों मैं ह। अच्छा। ऐसे कार्यक्रम चलथे सर मोर। अभी दिसंबर में 17-18 ठो कार्यक्रम करे मैं ह। अच्छा। पंथी के भी करथों, जैसे अलग समय, जैसे जगराता भी कर रहा हूँ, जगराता होल नाइट 5-6 दिन तक लगातार कर दूँ, उसका कन जस गीत लिखा है सर मोर पास में। अच्छा। तो हर तरह के मैं कार्यक्रम लेत रहता हूँ सर मैं, हाँ, और करता हूँ भी। अच्छा। त भैया जी, हमर दर्शक मन ला गाना सुना दो। हाँ सर, ठीक है। हाँ। तो पहले मैं दशहरा में पहले सर एक बार गीत गा रहे हूँ। अच्छा। चले आबे ओ मैया, बघवा के सवारी में चढ़ के आबे। चले आबे ओ दुर्गा, बघवा के सवारी में चढ़ के आबे। बघवा के सवारी में चढ़ के आबे मोर मैया, बघवा के सवारी में चढ़ के आबे। चले आबे ओ दुर्गा, बघवा के सवारी में चढ़ के आबे। ऐसे जस गीत मैं पहला कार्यक्रम में सर वहाँ दे हूँ। अच्छा। आदमी मन चारों तरफ से झूमे लागे सर, जब जस गीत चलिस तो। अच्छा। ऐसे ऐसे कार्यक्रम मैं यहाँ देता हूँ सर, चलत हे। अच्छा। हम दोनों के गीते हैं, युगल गाथन हमन ह। अच्छा। हाँ सर। अउ भैया जी, मतलब आप सबसे पहली अपन प्रोग्राम ला कहाँ दे हव? सबसे पहली तो अपन गांव में देव सर। अच्छा। ओखर बाद लगातार अभी चलते हैं सर। अच्छा। हाँ, लगातार पहले हीरापुर में देव, ओखर बाद लगातार कार्यक्रम चलते और कार्यक्रम लेते रहता हूँ, मेला मड़ई, शादी ब्याह, पार्टी वगैरह सब में मैं अपन कार्यक्रम देता हूँ सर। अच्छा। जी। तो मतलब आप मन सबसे गुरु होही, मतलब काखर से सीखे हो कि अपन खुद सीखे हो कि? मैं अपन खुद सीखे हूँ सर, लेकिन संगति में अपन शिव कुमार तिवारी जी के साथ में। अच्छा। और वही गुरु मानता हूँ मैं। ऐसे अपन एक अपन कार्यक्रम ला आगे बढ़ाए हूँ, गीत ला, सुर ला, ऐसे चलते सर। अच्छा। तो भैया जी, आप मन के ना कौन कौन से अभी 2023 में अउ गाना आने वाला है, हमर दर्शक मन ला जरा बता दो। जरूर जरूर सर, अभी गाना आने वाला है सर। एक तो चढ़े रथे नशा वाले, तो नहीं, अभी 2-4 दिन के अंदर वीडियो बनने वाला है, रिकॉर्डिंग हो चुके हैं। अच्छा। लेकिन नया नया गीत अभी लिखे हूँ सर, वो मन ला अभी रिकॉर्डिंग करना चाहत हूँ मैं। अच्छा। वो गीत के बोल हे सर। मया कर ले, मया कर ले, मया कर ले वो, मया कर ले, मया कर ले, मया कर ले वो, के दिन के जिनगी टूरी मया कर ले वो, के दिन के जिनगी गोरी मया कर ले वो। अइसे गीत लिखे हंव सर, अभी एकर रिकॉर्डिंग करना बाकी हे। अच्छा। अउ मतलब खुद रिकॉर्डिंग करथव कि? खुद रिकॉर्डिंग करथंव सर, अपन मैं खुद रचना करथंव। अच्छा। मोर खुद रचना हे, प्रतिदिन मैं एक दो ठो गाना तो मैं खुद लिखथंव सर। अच्छा। स्टूडियो खुद का है? खुद का मेरा स्टूडियो है, एलबी ऑडियो स्टूडियो। अच्छा। आदर्श नगर, कवर्धा। अच्छा। एलबी स्टूडियो मतलब नाम है कि एलबी के मतलब लक्ष्य बंजारे, मेरे छोटा लड़का के नाम से एलबी स्टूडियो के नाम से रखे हंव सर। अच्छा। हाँ। त भैया, हमर दर्शक मन ला एक ठिक अउ जाती बिराती गाना सुना दो। अभी तो मैं गीत, अभी फाग गीत के तैयारी करत हंव सर। अच्छा। जेला अभी रिकॉर्डिंग नहीं करे हंव। अच्छा। ओकर रिकॉर्ड करना चाहत हंव सर अभी। अच्छा। तो फाग गीत के बोल हे, एला धर ले ना वो, अरे का करबे, घर म पैसा खर्चा हो जाथे। त बाई ल कहिथंव मैं ह, एला धर ले ना वो, एती तेती हो जाही, धर ले ना। कोनो मांग परही कहूँ दे देहूँ ओला, कोनो मांग परही कहूँ दे देहूँ ओला, अउ घरे के खर्चा ल चलाहूँ मैं ह कमा, एला धर ले ना। काबर का तो पैसा उठे के चीज हे भाई। एला धर ले ना वो, एती तेती हो जाही, धर ले ना। अइसे कहिके फाग गीत अभी निकालना चाहत हंव सर। अच्छा। एकर ऑडियो वीडियो दोनों निकलही आने वाला समय में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, चलो आज की वीडियो इतना ही है। अउ भैया ला ये कहना चाहत हूँ, मतलब अतना समय हमला कीमती समय ल दे है, त एला धन्यवाद करना चाहत हूँ। त तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।